भोजपुरिया समाज जिंदाबाद हो भैया। विश्वकर्मा जी के महिमा बा जहान में। विश्वकर्मा जी के महिमा महावाहन बह जहान में। रितेश पांडे का गाना आ गया बा जे कि भैया एकदम दिल छुए वाला गाना। काहे कि भैया कोनो भी कलाकार भोजपुरी इंडस्ट्री के ऐसा गाना आज के दिन में ना गए हुई। काहे कि भैया आज विश्वकर्मा पूजा आज के दिन सुबह रिलीज हो गई बा आराध्या म्यूजिक वर्ल्ड से, जे कि एकदम सबसे बड़का गाना। अब भैया विश्वकर्मा पूजा के हर जगह यूज होवेला। काहे कि भैया सोना का लंका भी बनल रहे तो ओकरो में विश्वकर्मा जी एकदम बनैले बाड़े। अब भैया जे त्रिशूल होवेला, जे भैया विष्णु जी के एकदम जे धनुष होवेला, जितना भी बा भैया सब में एकदम विश्वकर्मा जी का योगदान है। जे हम आजकल जो वीडियो बना रहे बानी, जे स्टैंड है, जे हर चीज है, जितना भी तकनीकी है ये चला था भैया सब में विश्वकर्मा जी के एकदम महान है, कृपा है जे अभी चल रहा बा। तो यह सब भैया और रितेश पांडे एकदम ऐसा गनमा कैले बाड़े जे के भैया और सब के एकदम बखान कैले बाड़े कि राम जी जेकरा पे अले बाड़े, जे राम जी के एकदम जे धनुष है, तीर है, जे जितना भी भारत में जितना कुछ बा, जे लोहा के बाद, चांदी के बाद, सोना के बाद, सब विश्वकर्मा जी बनेले बाड़े। अब भैया वो आज के धुन में तो भैया सब एकदम अपने धुन में लगल बाड़े जितने भी कलाकार है, लेकिन विश्वकर्मा जी के भैया कोई नहीं के मान रहा बा। अगर मानत रहता तो जरूर विश्वकर्मा जी के एकदम गाना बजित। भैया खेसारी लाल यादव, पवन सिंह, जितना भी बड़ा बड़ा कलाकार बाड़े विश्वकर्मा जी के पूजा का एको भी गाना रिलीज नहीं के कैले बाड़े, लेकिन एक रितेश पांडे बाड़े भैया जे कि भैया विश्वकर्मा जी के पूजा के एकदम सुबह सुबह गाना ले बाड़े। तो सोचनी अपडेट देते दें और जरूर स्टेटस लगाइए भैया गनमा कैसा लगल, जाके आराध्या म्यूजिक में सुनी। आर म्यूजिक आर पंकज भैया गनमा के लिखले बाड़े भैया, और धर्मेंद्र भैया म्यूजिक बनेले बाड़े, जाके सुनी। हमरो प्यार दुलार दी। अगर नया बने तो चैनल को लाइक सब्सक्राइब कर ले। भोजपुरिया समाज जिंदाबाद हो भैया।